तिळारीचे धरणग्रस्त दोडामार्गार WRD खात्याच्या असिस्टंट इंजिनियराच्या कचेरे सामकार उपासाक बसल्यात। ह्या लोकांची तिळारी धरण बांधताना साळांत पुनर्वसणूक केली, मात तांची पुनर्वसणूक केल्ल्या वाठारांत जोड रस्तोच ना, तांच्या घराक नंबर दिल्लो ना। प्रश्न तडीक लागा मेरेन उपासाक बशिल्ल्या उठचे ना म्हूण धरणग्रस्त बसून रावल्यात। तिळारी धरण बांधताना सरकारान ह्या लोकांची तिळारी सावन साळांत पुनर्वसणूक केली। साळांत सुमार 128 घरां आसात, मात तातूंतल्या कितल्याशाच घरांक अजूनय नंबर दिल्लो ना। 1/14चो उतारो सुद्धा दिल्लो ना, रस्तोय ना। वेंचणुकेक फुडारी फक्त वापरून घेतात, मात मागीर कोणूच वासपूस करिना म्हूण धरणग्रस्त बोळ मारतात। बाहेर पडण्यासाठी मुख्य रस्त्याला जोड रस्ता अजून दिलेला नाही। पुनर्वसणूक जवळजवळ 15 वर्ष झालेले आहेत। त्यानंतर आपल्याला घर नंबर नसल्यामुळे आम्हाला शासनाच्या विविध ज्या सवलती आहेत त्यांचा आम्हाला लाभ मिळत नाही। त्यानंतर आमची तिसरी महत्त्वाची, आम्हाला माननीय कलेक्टर साहेबांनी उत्तर गोवा यांनी बहुउद्देशीय दाखले दिलेले होते, पण आमच्या बऱ्याच जवळजवळ 40 ते 50 घरांना अजून ते दाखले मिळाले नसल्यामुळे त्यांनी या सवलतींचा काही लाभ घेता येत नाही। शासनाने जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य करत नाही शासन, विशेष करून इरिगेशन डिपार्टमेंट, तोपर्यंत आम्ही बेमुदत उपोषण आमचे माजी सैनिक रामदास लक्ष्मण गवस यांच्या नेतृत्वाखाली आम्ही असेच चालू ठेवणार। मग काय होऊ दे, इलेक्शन असला की आमचे राजकारणी सगळ्या पक्षाचे एक असे हे म्हणा सगळे येतच आमचा वापर करता सोडून देता, वोटिंग पुरती फक्त आम्ही यांका वय त्यांना पंचायतीत आम्ही वयता, त्यांना पंचायत सांगता तुमचे व्हेरिफिकेशन डिपार्टमेंटचे काम आहात, तुमचे न्हय ते तुम्ही व्हेरिफिकेशन डिपार्टमेंट तुमचे काम करते। व्हेरिफिकेशन डिपार्टमेंट कडे पावल्याच्या नंतर ते बिचेले वचत म्हणतात, व्हिडिओकडे गेले तर व्हेरिफिकेशन डिपार्टमेंट, आणि खंय गेले तर व्हेरिफिकेशन डिपार्टमेंट, आखरी कोणूच काम करूंक मागाना ते। प्रुडंटा खातीर उदय परब। आता पळोवया गोंयांतल्या बाकीच्या वाठारांतल्यो कांय म्हत्वाच्यो खबरो। कस्टम आणि केंद्रीय एक्सायज आणि सेवा कर आयुक्तालयान बुधवारा आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दीस मनयलो। त्या निमतान जाल्ले कार्यावळीत अधिकाऱ्यांनी आणि ल्हान भुरग्यांनी सांस्कृतिक कार्यावळी केल्यो। कार्यावळीक गोंय विद्यापीठाचो कुलगुरू डॉ. सतीश शेट्टी आशिल्लो। There are also challenges to your functioning arising because of the events which are happening around the world. So what is happening in the countries around us, particularly on our west in the Middle East, where there are groups and militias fighting each other to gain control. The sad part is the same people also disturb the global trade. They disturb the functioning of the customs and control of cross-border trade. I think it is apt that the International Customs Organization has set as its agenda the focus on this orderly cross-border trade. फोंड्याच्या कला आणि क्रीडा मंडळान फोंड्या तिस्कार किड्स मेळावो घडोवन हाडलो। PWD मंत्री सुदीन ढवळीकरान मेळाव्याचे उक्तावण केले। भुरग्यांक एनकरेज करतात, म्हणजे पेरेंट्स आपल्या भुरग्यांक वेगवेगळ्या प्लॅटफॉर्माचेर व्हरतात, खंयचे डान्स कॉम्पिटिशन व्हरतात, स्पोर्ट्सान व्हरतात। तेन्ना आमी अशें हें केलां की डान्स कॉम्पिटिशन, डान्स कॉम्पिटिशन, स्पोर्ट्स हे आमी भुरग्यांक एनकरेज करपाक हे करता। तेन्ना हेका आमकां लोकां कडल्यान भरपूर प्रतिसाद मेळटा। फोंडेचे तालुक्याचे म्हणजे ऑल गोवा सुद्दां लेवलाचे लोक आमकां हंगसर येता, फोंडे तालुक्याचे लोक येता, आनी जे आपले पेरेंट्स आसा ते भुरग्यांक आमचे विश्वासी सांगूंक सोदता। आनीक आमचे कडेन अशें आसा की आमी गेली सक्सेसफुली 12 वर्सां केल्या, 13 वर्सां आमचे आसा, आनी आमचेर पूर्ण लोकांचो विश्वास आसा। हे कसले राजकीय हेतून न्ही किंवा खंय राजकारणांत भितर वचपा खातीर न्ही, हे फक्त भुरग्यांक एनकरेज करपाक। ब्युरो रिपोर्ट प्रुडंट। इतल्यान हे खबराची त्रांगात सोंपता। नमस्कार। तुम्ही पळयतात प्रुडंट। यू आर वॉचिंग प्रुडंट।